सो इलेक्शन कमीशन तारीख़ जो ऐलान करे सघंदी, इहो त कानून ठाहिनि पिया, पर इहो बि कानून ठाहे वठनि था कि इलेक्शन कमीशन जो दिलि न करे त चवनि त नथा करायूं इलेक्शन। एग्जैक्टली कराए वठनि। सदर जे चवण हुनजी हिकिड़ी आइन में तारीख़ फिक्स थियल आहे त अगरि असेंबलियूं पंहिंजी मुदत पूरी कंदियूं त 60 ॾींहंनि जे अंदरि, असेंबलियूं पंहिंजी मुदत पूरी न कंदी 90 ॾींहंनि जे अंदरि। हाणे सदर चए थो, गवर्नर चए थो, इलेक्शन कमीशन पाण थी करे हिन जी तारीख़ में कहिड़ी अहमियत आहे, बड़ी शौक़ु पूरो कयो अथनि। ॿियो बिल अहम आहे त नवाज़ शरीफ़ खे ज़हन में रखंदे त छाकाणि नवाज़ शरीफ़ खे ताहयात नाहिली जी ॻाल्हि थियल आहे जहांगीर तरीन ऐं नवाज़ शरीफ़ लाइ, त उन में इहो चयो वियो आहे त भई जिथे आइन में अगरि लिखियल ई न आहे त केतिरी मुदत लाइ नाहिली, त उते को मतिलबु इहो अज़्यूम कयो वञे, इहो अख़ज़ कयो वञे त उहा मुदत जेका आहे उहा 5 साल हूंदी। त हाणे मियां साहिब खे त ताहयात थियल आहे, लेकिन हू रिव्यू में, हाणे हू अॻु में बि रिव्यू में वियल आहिनि, सुप्रीम कोर्ट त कानून साज़ी पहिरीं थी वई। हाणे इहो बि हिकिड़ो इज़ाफ़ी कानून ठही हथु अची वियो त बाबा ॾिसो मियां साहिब जेको ॾोह कयो हो उन में ताहयात जो किथे ज़िक्र न आहे आइन में, ऐं हाणे आइन जी तशरीह ख़ुदि पार्लियामेंट करे छॾी आहे त जिथे अरसो मुक़ररु न थियल आहे आइन में, उनखे 5 साल अख़ज़ कयो वञे, तसवुरु कयो वञे। त हाणे मियां साहिब खे वापसि अचणु बि खपे सही। हाणे बि न ईंदो भला कॾहिं ईंदो? हाणे सभु शयूं लेवल प्लेइंग बि बकौल मरियम साहिबा जे लेवल प्लेइंग फील्ड बि ठही वई आहे, लेवल सफ़ा लेवल थी वियो आहे ग्राउंड। यानी उहो जेको 2 टे खॾा हुआ PTI जे करे, उहे खॾा वारा भरे करे ईअं सफ़ा ज़ीरो ग्राउंड करे छॾियो अथनि। त हाणे बि मियां साहिब न ईंदो त करे ईंदो? इहो ई ज़हन में अचे थो मियां साहिब अचनि न अचनि, छॾियो शाहिद खान नवाज़ी साहिब बि चवनि था त मियां साहिब आएंगे, हम जब आएंगे तो लड़ेंगे भी। माना ज़रा हिन वक़्तु मूड आहे, बसि हाणे मुंहिंजे ख़्याल सां नून लीग जो त मूड ठहणु शुरू थी वियो आहे इलेक्शन जो, त बसि हाणे ॾिसो नून पाण कल्ह 2 टे दफ़ा इहो डिस्कस कयो त नून लीग खे त वारो खाए थो त हींअर पंजाब में खॾा भरिजी चुका आहिनि। हीअं PTI जे करे खॾा थी विया ग्राउंड में, खॾा भरिजी चुका आहिनि, लेवल प्लेइंग ग्राउंड ठही वियो आहे। लेवल चए बुलडोज़र हलाए लेवल करे छॾियो ग्राउंड खे, त बुलडोज़र हली लेवल थी वियो आहे ग्राउंड, त विच में का रुकावट न आहे, रखनो न आहे। त हिन महिल मियां साहिबु चाहींदो त हू मोटी बि अचे, नवाज़ लीग इलेक्शन पंजाब मां वरी मैक्सिमम सीटूं वठी छॾे, त हिकु दफ़ो वरी हैवी मैंडेट या कम अज़ कम फज़ीलत भरे मैंडेट सां हू पंहिंजा बाक़ी जी ज़िंदगी 5 साल जी जेका यानी बाक़ी 5 साल जेके आहिनि हू हुकूमत हलाए सघनि। ख़्वाहिश त ईअं ई हूंदी न। ऐं हींअर हुननि जा सही जॻहनि ते सही तालुकात बि आहिनि मियां नवाज़ शरीफ़ साहिब जा ऐं नवाज़ लीग जा। सो हर हिसाब सां जीअं असांजे मुल्क में इहो वारो त मटंदो आहे त कॾहिं केरु सही तालुक़ रखंदड़ सही जॻह ते सही तालुक़ हिकिड़ी धुर जा हुजनि था त हुननि जा वारा न्यारा हुजनि था, वरी ॿी धुर जा वारा न्यारा थियनि था। इहा वारी वटे हले थो असां वटि।